चली गौर कलिया देवता सब है। हम व्यास मुन्ना सिंह तूफान जगदम्बा स्टूडियो के माध्यम से एगो भजन गावे जा रहल बनी। यह दुनिया में धन के पीछे सभे भागता, धन खातिर सभे पागल भइल बा। गरीब तो गरीबे बा, जे अमीर बा ओकरो धन के मारे संतोष नहीं खे। गरीब कहे धनवान सुखी, गरीब कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी। राजा कहे महाराजा सुखी, महाराजा कहे सुख इंद्र को भारी। इंद्र कहे विष्णु सुखी, विष्णु कहे सुख शंकर को भारी। तुलसीदास बिचारी के कह गयो, हरि के भजन भी न दुनिया दुखारी। भगवान के भजन बिना मानुष तन से जे भी जन्म धारण कैले बा सभे दुखी बा। यही के कबीरदास जी कहतनी कि कबीरा सब जग निर्धना, कबीरा सब जग निर्धना, धनवंता नहीं कोई। धनवंता सो जानिए जिसके पास राम नाम धन हो। असली धनिक उहे बा जिक्र लगे राम नाम धन बा, कृष्ण नाम धन्य बा, राधा नाम धन बा। धन से रौरा सब कुछ किन सकतानी, खरीद सकतानी, लेकिन मन के शांति नहीं खरीद सकत। धन से खूब बढ़िया भोजन क ले, लेकिन भूख नहीं खरीद सकत। धन से मिल सकती संपत्ति इमारत भले, धन से मिल सकती संपत्ति इमारत भले, किंतु शांति का मिलना बहुत दूर है। कोई क्या कुछ देगा दूसरे के लिए, जो अपने लिए खुद मजबूर है। भाई भाई अलग, पुत्र देता अलग, पति पत्नी अलग, धन के चलते हुए भूल बैठा है अपना धर्म आदमी। लाख काया देखा जिसमें जलते हुए। यही से मानव के भगवान के भक्ति के जरूरत बा। चाहे जौन नाम रौरा निमन लागे उन नाम के जाप करी। प्रेमानंदी महाराज जी कहतनी कि नाम ही में सब कुछ बा। नाम जप के बड़े बड़े ऋषि महर्षि साधु संत मोक्ष के प्राप्त कर ले, मुक्ति मिल गई है दुनिया से। इसे कहे के बा बबुआ हो आरे भोजन करिला, करुणा निधान के। बबुआ हो आरे भोजन
करिला आर करुणा निधान के आर पैब परम धाम के ना बबुआ हो भजन करिला करुणा निधान के पैब परम धाम के ना बबुआ हो भजन करिला करुणा निधान के पैब परम धाम के ना यहाँ दूसरा के सुख देख के लोग दुखी बा कि फलानवा कैसे आगे बढ़ गए। मन में भइल बाटे हूँ कहूँ के कारण बढ़ल यहाँ दूसरा के सुख देख के लोग दुखी बा। जितना बा उतने में संतोष हो जाओ तो कौनो दुख नहीं है। लेकिन यहाँ लोग डबल के फेरा में पड़ल बा, 99 के 100 बनावे के लोग चक्कर में पड़ल बा। एगो बात तले दूसर का खातिर लोग हफ धुन ले बा। काहे देखो तारो सपना सपना होला ना कबहू अपना। रात में लोग सपना देखेला कि 4 ताला पर एसी वाला रूम में सुतल बनी, और सवेर जब होला नींद टूटेला तो दोनों मुट्ठी में गुदरा पकड़ा जाला। अरे हम तो पलानी के नीचे बानी, सपना आज लेके हूँ के साँच नहीं के भाई। काहे देखो तारो सपना सपना होला ना कबहू अपना। भगति भजन कर नाम जप हरि नाम के। भगति भजन कर याद कर हरि नाम के। पैब परम धाम के ना।
बबुआ हो भोजन कर करुणा निधान के पैब परम धाम के ना। गाना के बड़ी सुंदर भाव बा। का करब धन कमाई केहू लेके ना थोरहू जाई। अगर थोरहू लोग के लेके जाए के रहित नु तो होइत कि चलो दादा ढेर कमैलर ले हन, पापा ढेर कमैलर ले हन, 2-4 किलो इनका पीठी पर बांध दो, जहाँ जइहे तहाँ खोजे के ना पड़ी। लेकिन एको मुट्ठी यहाँ से जाए वाला नहीं है। का करब धन कमाई केहू लेके ना थोरहू जाई। कि लंगटे ओइला लंगटे जइब कफनी तान के। सभे लंगटी आवेला आ जाहू के बेरा सभे लंगट ही चल जाला। एगो कफन तो हार क दिह जाला। लंगटे ओइला लंगटे जइब कफनी तान के। भजन कर भगवान के ना। बबुआ हो भजन कर करुणा निधान के पैब परम धाम के ना। चलो बबुआ तनी छपरहिया में आ जा। बबुआ हो अरे भजन करिलो अरे करुणा निधान के तपैब परम अरे धाम के ना। बबुआ हो भजन कर करुणा निधान के पैब परम धाम के ना। बबुआ हो भजन कर करुणा निधान के पैब परम